संगवारी हो, ए हरे हमार चाचा, जेकर मतलब मनाय ला आए हन, है ना, ससुर ला, अउ ओकर ससुर त संगवारी हो, ए हरे गाय के पूछ, है ना। संगवारी हो, राधे राधे, जय श्री कृष्णा। आज के दिन के शुरुआत हो गए हे और अभी बजे हे सुबह के लगभग 6, 6:30 कुछ होत हे। और आज है नवरात्रि के दूसरा दिन और मैं सुबह ले नहा डले हूँ और हमर घर फूल नहीं है। फूल फूले रहिस हे, ओमन झड़ गे हवय। तो पड़ोसी घर हे मदार फूल, तो वो लाय ल जात हूँ, ओकर बाद फिर चलबो हमन मंदिर। तो संगवारी हो, फूल तोड़ के ले आयन। बहुत ज्यादा फूले रहिस हे हमर घर, तो खैर मदार फूल है ही नहीं। का करत फुग्गू? तैं ए पार का करथस? ए? तो संगवारी हो, अभी हमन चलथन मंदिर, फूल हे एमा और अगरबत्ती भी है। तो संगवारी हो, फुग्गी अपन दादी संग जात रहिस हे कचड़ा फेंके ला, और रास्ता में मैं मिल गया तो मोर संग में जात हे। ओमा, ओमा, ओमा। ओमा, फुग्गू। ओ मेर रख, ओ मेर। नीचे में रख दे, नीचे में। एती, एती। ओती रख, ओती। जय कर, जय कर। देखो, बहुत अच्छा लगिस हे, सुबह सुबह मंदिर आए हन त। का खाथस बेटा? फुग्गी के ध्यान प्रसाद कोती हे, प्रसाद खात हे। नारियल ना फुग्गू। तो संगवारी हो, अभी मैं कहीं जात हूँ, मैं नहीं, मतलब हम दो झन जाबो, मैं और पापा। तो कहीं काम से जात हन बाइक में अभी, ठीक है। तो फुग्गू थोड़ा जिद करत रहिस हे, ममा गाँव जात हस का, ऐसे करके। तो ममा गाँव तो नहीं जात हन एकर, बस कहीं घूमे जात हन कुछ काम से। तो संगवारी हो, अभी मैं हूँ अपन घर से लगभग 35-40 किलोमीटर दूर, और एक कवर्धा जिला आगे मैं हूँ। और मैं जाहूँ, मतलब हमन जाबो, मैं और पापा हो, कुछ बबा वगैरह है, वो मन भी जाही साथ में। तो कुछ काम लेके जात हन, और फिलहाल तो अभी कवर्धा के आसपास जाबो। अभी पिपरिया बोलथे, वो पास में हम हैं। और मोर पीछे मतलब बहुत बड़े तालाब है, और ये गांव हरे धर्मपुरा, है ना, मोर बबा के गांव है, मतलब मोर बबा के भाई के भाई, मतलब मोरे बबा है, ठीक है। तो कुछ ऐसे है, बहुत बड़े। यहाँ पे एक पेड़ हवय, पता नहीं कौन सा पेड़, लेकिन एकर फूल जबरदस्त है। संगवारी हो, आज है नवरात्रि के दूसरा दिन और शायद आप मन ला पता होही कि मैं उपवास हूँ और पापा मन ह खाना वगैरह खात हे, फिर निकलबो हमन कवर्धा के तरफ। काम लेके जो आए हन, ओला फिर निपटाना है, है ना। तो फिर तो संगवारी हो, ये हरे गाय के पूछ, है ना, पूछ ला काटे हे और काट के एकर नोई बनाथे। तो फिलहाल जो दादाजी हे, वो बनाही नोई और ओला फोरियात हन हमन ह बारीकी से। पापा भी फोरियात हे बढ़िया से, ताकि गाय ह हड़बड़ावे मत और छटपटावे मत, ऐसे करके। फोरियाए के बाद संगवारी हो, कुछ इस तरीका से ढेरा खापथे, ओला सकेल के, जो बाल है ना, सब ला सकेल के इस तरीका से ढेरा खापथे। ओकर बाद जो नोई है, इस प्रकार के बनथे। और ये जो होथे ना, गाय दुहबे ना, तो ओकर पैर में बांधे के काम आथे। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हन कवर्धा से आगे, झीरपानी के तरफ। और एती के नज़ारा तो कन अलग है हमारे गांव तरफ से, मतलब बहुत बढ़िया है एती। और हमारे गांव से लगभग मैं यहाँ 70-75 किलोमीटर के मतलब आगे आ चुके हैं। तो एती बहुत बढ़िया नज़ारा लगत हवय। संगवारी हो, जहाँ पहुँचना रहिस हे, मैं वहाँ पहुँच गया हूँ। और मोर साथ आहे मोर पापा और बाबा वगैरह मन भी आहे। तो एकर सेती आहे, ये हमर जो चाची है ना, वो थोड़ा रिसा गे हे या फिर चाचा दारू वारू पीथे ना, तो थोड़ा टेंशनबाजी में अपन ससुर ला कुछ कुछ बोल दिस हे, तो ओकर ससुर जो है वो भेजत नहीं रहिस हे। तो वही नाम से वो, मतलब वो खुद बुलाए हे, मतलब ओकर ससुर ही बुलाए हे कि आवा ले जाओ ऐसे करके। तो समझ सकथव कि का चीज़ बर आए हन, तो वही नाम से आए हन। तो ये जगह ला घूमे के मौका भी मिलिस हे। जगह इतनी मैं आए नहीं रहे हूँ, तो इतनी नज़ारा जो है ना, मतलब काफ़ी अच्छा है, पहाड़ी क्षेत्र हरे और ये कवर्धा जिला में पड़थे। कुछ नज़ारा दिखात हूँ आप मन ला, देखो एती के। तो संगवारी हो, ऐसे ऐसे कुछ हवा है, ये हरे नदी और आगे में है पहाड़ी है और एकर से आगे में बतात रहिस हे कि छीरनीर है ना, छीरनीर करके वो वाला है। तो हो सकी तो वहाँ चलबो भी हमन ह। और कुछ कुछ भाई मन है जेन ह मछली वगैरह पकड़त हवय, दिखत होही शायद आप मन ला। और गाड़ी में भी है, गाड़ी में गरी वगैरह रखे रखे है। मोला भेज भैया, मोर वीडियो मन ला दे। कतेक बड़ बड़ आथे मछरी यार। अरे हो, थोड़ा नदी की ओर चलथन, ए मेर थोड़ा से छोटे से बांध वगैरह बने हैं, तो आगे बढ़थन। और यहाँ पास लगाए है बाड़ी में, हल्दी लगाए हैं। वाह, बहुत अच्छा है, एकदम घन घन ले हल्दी लगाए है। पानी भी बेहतरीन लगत है, बहत है तो। ये देखो, कुछ कुछ दिखत है आप मन ला, मोला धूप है ना, तो उतना से आइडिया नहीं लगत है। और सुंदर से मतलब डैम बने हैं। इसना कुछ ना हमर कोती देखे ल नहीं मिले। वाह, पहाड़ी के ऊपर घर, कितना सुंदर जगह है ना। तो फिर ए डैम के अंदर में चलथन, सीढ़िया भी बना के रखे उतारे बर बढ़िया। वाह, ऐसे लगत है जन्नत टाइप के। मोबाइल में उतना आइडिया नहीं लगत होही मानत हूँ, पर खुली आँख से देखबे ना तो बढ़िया बेहतरीन लगत है, नज़ारा काफ़ी अच्छा लगत है। पूरा वगैरह आ रहिस होही ना, तो एकर से और खतरनाक नज़ारा रहिस होही। भसक गए यहाँ पास तो। दरार पड़ गई। ये पूरा आ रहिस त हो रहिस का भैया? ये दरार है। तो संगवारी हो, पूरा आ रहिस तेकर नाम से पुल भसक गए करके बोलत रहिस हे भाई ह। और अभी मैं जात हूँ घर, घर नहीं मतलब वहाँ पापा मन जहाँ है वहाँ बुलात रहिस हे, कहीं जाना है इसे करके। और आज धूप बहुत ज़्यादा करत है, धूप में मतलब सफ़र भी करें बहुत ज़्यादा, तो हो सके काला काला भी दिखत हूँ। और ये देखो पीछे में मोर है हल्दी के पौधा, नेचुरल चीज़, तो बहुत बेहतरीन जगह है। मैं मतलब बयान नहीं कर सकत हूँ, काबर कि ऐसना जगह देखे ल बहुत कम मिलथे, काबर कि हमर कोती ऐसा कुछ है ही नहीं है ना। तो काफ़ी अच्छा जगह है, नदी के किनारे मस्त लगाए है। ये नदी है और ये अपन बाड़ी वाड़ी होथे ना, वो टाइप के। एक बार और ले लेता हूँ यार बढ़िया से। तो संगवारी हो, ऐसे कुछ हवय, अब फिर चलथन हमन ह। संगवारी हो, अभी प्लान बनत हे छीर पानी जाए के, तो फिर चलबो बाइक में सब झने। संगवारी हो, छीर पानी जाए के अतका शौक कि हमन भीग भाग गेन, पूरा पानी गिरत में आए हन। पानी हल्का हल्का चलते भी हवय। और मोर पाछे हे काय, छीर पानी नहीं गा? हाँ, छीर पानी जलाशय। आप मन भी आत हे, तो यहाँ से कुछ ऐसे लगथे नज़ारा। ये हरे गाँव ससुरार भैया के। यहाँ जाना वर्जित है नहीं, एमे खुला है पर वो में लाक है। तो संगवारी हो, अभी जो आए हैं ये वो हिस्सा हरे जहाँ से मतलब ओवर पानी ह निकलथे वो वाला। और मैं जो पहली नदी दिखाए हूँ तो यही जाथे नदी बन के। तो अब का ही बताया जाए, बेहतरीन जगह है, चारों तरफ पीछे पहाड़, नदी, है ना, मतलब चारों तरफ भी पहाड़ ही पहाड़ है। पापा मन ऊपर में है, मैं नीचे में हूँ। अब ये नज़ारा संगवारी हो, एक आए देखथन हमन ह। तो ये हरे सीढ़िया यार, गड्ढा है बहुत नीचे जाए के नदी में। तो ऐसे कुछ हवा यहाँ का नज़ारा। संगवारी हो, नाव खड़े हे मछली मारने वाला। तो संगवारी हो, आज के ब्लॉग यहीं तक के रखथन, काबर कि शाम भी हो गए है और बहुत ज़्यादा दिखा रहे हैं, तो एक ही दिन में इतना सारा दिखाऊँ तो ब्लॉग लंबा हो जाही, तो मज़ा नहीं आही। फिर मिलबो संगवारी हो नया ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय। वीडियो ला लाइक जरूर कर दो, चैनल में हो नया तो सब्सक्राइब कर लो, और इसमें नवा नवा वीडियो आवत रही, ठीक है। मिलथन संगवारी हो।